मोला कोन बताही रस्ता, मोला कोन बताही रस्ता दयालु, अगोर तोला रे, अगोर तोला रे, अगोर तोला रे, अगोर तोला रे। मोला कोन बताही रस्ता, मोला कोन बताही रस्ता दयालु, अगोर तोला रे, अगोर तोला रे ना, अगोर तोला रे, अगोर तोला रे ना। अइले देखे बहिनी हो, हमर गांव मड़ई मानत हन अइसे कहिके हमर जफ्फा परिवार ला निमंत्रण ला दे रहे हैं, मस्त यहू बहिनी हो, मड़ई ल देखबोन, अउ भकुर्रा वाले के नाचा लगा हे, अइसे कहिके सब्बो परिवार ला निमंत्रण ला देवा रहे हंव। अउ अवइया हे कहिके 5 किलो उरिद दाल ला बोरे रहे हंव। बरा रांध के खाबो, अउ खावत खावत नाचा ल देखबो, अइसे कहिके। त एको झन अइसे रोगही रोगहा मन, उंकर नाश ल करो ते मन। त 5-5 किलो उरिद दार के बरा ल बना के खातेंव, त नी पोंकतेंव। त मैं हा आधा ल बरी बनाहूं, आधा ल बरा बनाहूं। अब अच्छा बरी ल बना के तैयार करेंव बहिनी हो, ऊपर सत में सुखों, रोगहा पानी आ गे, सफ्फा घुर गे, फदक गे। त ओला घर में थोरे रखतेंव या, घुरवा में फेंक देंव। त घुरवा में फेंके हों त बने सरतिस नहीं गोबर में। सफ्फा रोगहा जरई आग पी के आ गे। यहाँ बरी में कलजुग झपा गे, कइसे करबे? सफ्फा बर्तन मन चोरो बोरो परे हे। एक गंजी पानी ला लेथों अउ घर के सरी काम बुता ल कर लेथों अउ मस्त बरा ल खा के तनिया सुतहूं रोगहा ला। काय रे? बरी देबे तो। अई बरी मांगथस टूरा? त? घुरवा म हावे, ला लेबे। वाह। ला लेबे, मने गोबर में सना हे रे। घुरवा के खाबो। त घुरवा गोबर के नी खास रे। घर के ल देबे ना वो। घर के ल देबे, रात दिन लक्ष्मी ल जूठा ल खवात हस, त एक दिन लक्ष्मी गोबर ल खाबे त मर जाबे। वाह। अउ का कवा? ते खाथस? अई हम तो खाथन रे, उही गोबर में धान उपजथे, उही गोबर में साग सब्जी उपजथे, त साग सब्जी नी खास? वइसन ल खाथन। त उल खा लेबे। वाह। घर के ल देबे ना वो। घर के ल फोकट में आहे, भर दे हे। त कइसे? कइसे लेग जाबे एक साथ के? अपन के भाई ल बरी नी दे तो। ले, लेग जाबे न भाई, लेग जाबे, लेग जाबे। हाँ, हाँ। ले मैं पानी लात तहन दूहूं। हाँ, आदरणीय बड़े भैया सम्मानित श्री नरोत्तम लालेश्वर एवं चुरेंद्र गावरे, ग्राम करसुली के रहने वाले हैं, आपके तरफ से 100 रुपए का सम्मान राशि समर्पित किए हैं। पार्टी की ओर से कोटि धन्यवाद आपको। पानी ला लेथों, मस्त घर के काम बुता ल करहूं। हे लचकिया, मैं गाऊं। रस्ता हे बिच्छल, अउ भारी हे डगरिया, जाऊं कइसे पनिया ओ लचकदा। रस्ता हे बिच्छल, अउ भारी हे डगरिया, जाऊं कइसे पनिया ओ लचकदा। अइये दे बहिनी हो, अउ घर के सरी काम बुता ल करहूं रोगहा ला। चल गा, इच घर ला बता हे, पता लगाना चाहिए। अब इकरो घर ला आके देखथों त वहां दरवाजा लगे हे, का बखरी डहन हे, का भीतरी डहन हे, का कोई डहर गे हे, कोई पता नहीं हे, फेर चिल्ला के देखना चाहिए। ए, कोनो हावो का? अई, कोनो? मैं महिमान हूँ, महिमान। त तुमन काबर आहो बेईमान? अरे मैं सगा हूँ, सगा। अई, सगा हो? हव। हमार घर कोई नहीं हे सगा। हाँ। हम एक एक झन हमन। हव। इहाँ ल भगा। अरे सुन न सगा। अई। अरे कोन सगा आत हे, कोन जात हे, कम से कम तुहर दरवाजा ला खोल के देखो। अई, वह सगा हरो का गा? त? अई, वह केरा लाथे तइसने सगा? हव, केरा लाथे तइसने। अई, हमर भैया भौजी मन होही का या? मैं देख लेथों दई एक कन। ए, ले भीतरी कोती आव सगा। अच्छा। ए ले, सगा मन ला पानी दे देथों दई। हाँ? ए ले सगा, पानी, हाथ गोड़ ला धो ले। अरे सब तो आघू डहन ले देथे, त तुमन पाछू डहन ले देथो। हमार जात में देथन। त तुमन कोन से जात के हो? टूरी जात के। आहा। ए सगा, अई, ए काय? पानी रखो रे भाई। अई, नी धो सगा? ना, अही मैं धो के आ गे हों। ले देव, ठंडा घलो इसने हे। हाँ, हाँ। त तुंहरेच घर आत रहेंव सगा। अई, हमर घर? हव। अई, कइसे आत हो? रेंगत। त उंडत नइ आ रहितेव? त उही नइ बताय रहितेव सगा। त का काम ले का हो, कइसे रहत हो, हैं? अउ तुमन कोन गाँव रथो, हम नइ चिन्हत हन बबा। हाँ, अब मैं ह वहाँ भकुर्रा रथों वो। अई वा, भूखा हो? अरे भूखाय नइ हों वो, भकुर्रा रथों, भकुर्रा। अई हाँ, वा भकुर्रा। हव। त कोन हरो, हम नइ जानन बबा। हव, मैं सगा हूँ गा। हाँ। त मैं ह तुंहर गाँव में टूरी बइठे सुने हों, तब आ हों। अई, हमर गाँव में टूरी बइठे कहिके सुने हो? हव। तब आ हो? हव। बने जे बने सुने हो, हमर गाँव में अब्बड़ बइठे गो। अच्छा। अब्बड़ बइठे हे। बइठे हे का? हव। हाँ, हाँ। त देखहू। तब कइसे करबो सगा, उही देखे बर आ हन। देखा देथों बबा। हाँ। ए देख। एमन सब बइठे हे सगा, कई झन लोग लइका ल धर के बइठे हे। हाँ। कई झन बिना लोग लइका के बइठे हे। बइठे हे। हाँ, देख ले कइसन ला देखबे ते। अरे वइसन बात नो हे सगा। हाँ। मैं तोला बइठे सुने हों तब आ हों भई। अई वहाँ मोला बइठे कहिके सुने हो? हव। त तुंहरो आँखी नइ दिखे, खड़े हों ते ह। सही बात हे, खड़ेच हे। अरे वइसन बात नो हे सगा। हाँ। कोई डहर ले सगा सोदर आही ते हाथ लमाबे का कथों। अई वा, तुमन हाथ लमइया हो? हव। त मोला नइ लमा सके कथो सगा? नइ कहों भई मैं वइसन। नहीं, मैं लमा डरथों। हाँ, हाँ। ओकर बर सुस्ती नइ करों। अच्छा। ये दे, ये दे। अरे वइसन हाथ लमाय ल नइ कहों सगा, ए डहा वो डहा। हाँ। कोई डहर ले सगा सोदर आही ते बनाबे का कथों। अई वा, तुमन बनवइया सगा हो? हव। ते नइ पतियाबे सगा। हाँ। मैं एसो भर बनात हूँ। अच्छा। पोरक बिहान दिन ले चालू करे हों बनाय के। हाँ, हाँ, हाँ। अच्छा बना के तैयार करथों सगा। हाँ। रोगहा पानी आथे तहन घुर जाथे। अच्छा, त ये काय? ईटा। हाँ, तोर कहाँ ईटा वाले। मैं काला कथों, तबे ईटा कथे। अरे, वइसन बात नो हे सगा। हाँ। मैं तोला चूरी पहिनाय ला हों, चूरी पहिनाय ला। अई, तुमन तुरका हो का गा? हाँ, मैं तुरका हूँ। तुंहर ठेला कहाँ हे? हमर ठेला ल वहाँ डहर रख दे हों। अरे, वइसन बात नो हे सगा। हाँ। मैं तोला चूरी पहिना के, हाँ। मोर बाई बना के लेगहूँ। अच्छा, वा चूरी पहिना के मोर बाई बना के लेगहूँ। हव। त वइसने नइ कहा डायरेक्ट। त मैं तो बने तो गोठियात हों सगा। अमका ढमका बनइया। मैं तो बने गोठियात हों रे भाई। अच्छा, मोर बाई बना के लेगहूँ। हव। हाँ, नहीं बइठे हों, महूँ बइठेच हों। हाँ, हाँ, हाँ। का हे पहिली वहाँ, उहाँ ल बइठेच हों, ते बइठेच हों। अच्छा, ले ठीक हे ना भाई। त ये काकर बर ए? मोर बर ए। अई तुंहर बर ए? हव। नहीं, बने जींस वींस वाले हो। हाँ, नहीं त हम बनेच हन सगा। ओमन नइ पहिने रोगहा मन। हाँ, अउ कहाँ चल रहे हो सगा? बादिहा गे रहे हों बना के। अच्छा, ले, हमला ओकर से कोई मतलब नहीं हे। त तुंहरेच बर ए ना? हव। अउ तुंहर बाई वाई? बाई हावे। त लेके दौरी फांदबे। तमाशागिरी करथस। अरे, वइसन बात नो हे सगा। हाँ। मोर बाई हे, हाँ। अउ ओतिक जड़ जहिजात हे, हाँ। ओतिक जड़ घर हे, हाँ। हमर घर में डिही के दिया बरइया नहीं। अई, तुमन डिही के दिया बरइया नइ हे कथो सगा। हाँ। अई, त अपन एकाध ठन चिमनी नइ बारतेव या? हाँ, हाँ। अरे, वइसन बात नो हे वो। हाँ। लोग लइका नहीं हे, लोग लइका। अई, हाँ, बिचारी लोग लइका नइ दे होही। हाँ। नहीं, हम दे डरबो। हाँ, ये दे बात हे रे भाई। हम तो कई झन ला दे हन। अरे, हमला कई झन से का मतलब रे भाई? हाँ। अपन से मतलब। हे नहीं भाई। हाँ। तय बइठे हे ते मन का कथे? हाँ। सब बात ला गोठिया डरे यार। हाँ। कम से कम ओकर का नाम हे, अइसे कहिके पूछथे। अई, वह नाम ला कथे। हव। अई, पूछो न सगा, हमर नाम ला काबर नइ बताबोन यार? अइसे? हमला नाम बताए में कोई शरम नहीं हे, नहीं हे, नहीं हे। लाज नहीं हे। हाँ, हाँ। ले पूछो। त तोर का नाम हे? अई, मोर नाम? हाँ। चुचरी। चुचरी? का पढ़े? तीसरी। का खाथस? उरिद दार के खिचड़ी। कहाँ रथस? घर भीतरी। वाह, नाम तो एक नंबर हे, चुचरी। त कहीं दू नंबर हे चुचरू? नहीं, ठीक हे, ठीक हे। ते बइठे हे, ते मन का कथे? हाँ। नाम ला पूछ डरे जी। हाँ। कम से कम ओकर सकल ला तहूँ देख लेबो, अइसे कथे वो। नी देखांव, नी देखांव। काबर? मोर सकल भला कभू नी देखांव। अरे काबर नी देखास? मोर सकल ला देख के इहाँ के माई लोगन मन जलथे। अच्छा, जलत होही भाई। अब इहाँ के छोकरा मन ला का कबे सगा? हाँ। डोकरा मन पासुन नी छोड़े। अइसे? त या। अभी त मैं हवों त। अई हाँ, ते दमदार हवा। हाँ। हो सकता कोई डर्रा डर्रा हे। हाँ। ले देख ले दई। हाँ, ले देखा त। दुनिया चेहरा मोहा हे बाबा। त अउ कामे मोहाही रे भाई। हे नी भाई। हाँ। ले देख। कानी मा बाली। मोला बना ले अपना ससुराल, अपना ससुराल। कइसे तोला कहीं बीमारी उमारी हे का वो? नहीं हे बाबा। त कइसे अइसे करथस? मिर्गी हे का, मिर्गी? नहीं, आदत बन गे हे। का आदत बनही? देख ना भाई वो। कस रे डरपोकना। हाँ। ते मोर आँखी ला डर्राथस। हाँ। त ते मोला कोई बना के लेग जाबे। वहाँ देख ना, अलकरहा तो ना टेरथस त। नहीं, ओला मामूली रख ना। हाँ, ये दे, ये बने हे भाई। अइसे ना, ठीक हे तोर सकल ह। काबर? इहाँ जत्तिक झन बइठे हे, काकरो सकल नइ हे तोर सकल सरी। मोर आधा म नइ हे। नइ हे, नइ हे। कइसे गो? तुमन काला चुपरथो तुँहर मुहूँ कान में? एकदम बिलई बिलई दिखथो। अउ ते काला चुपरथस तव? अब मैं तेला चुपरथों या। काला? फेयर एंड लवली। वाह रे लवली। अरे वो फेयर लवली कथे वो। हाँ, फेयर लवली। वाह। ले त। जाबो? पसंद हों? अरे एक नंबर पसंद हस ते ह। मोर चेहरा म कोई हे? कोई नहीं हे, मोला कोई पसंद नहीं हे, फेर ते पसंद हस। हाँ, मैं हा छत्तीसगढ़ के काय? ए, मने विश्व सुंदरी हूँ। वाह रे विश्व सुंदरी वाले। मोला इहिचे के मन का कथे जानथव? का कथे? खसवरिया राय। वाह रे खसवरिया राय वाले। जाबो? हव। त लउहा परे हे। अभी देखी देखा हो हन दाई। हाँ। अभी भी मन पसंद करे हे। हाँ। है नहीं? हाँ, तब का बात हे? अब ते मोला बना के लेगबे सगा। हाँ। हैं, त मामूली बात नो हे। हाँ। सियान मन कथे नहीं? का कथे? मौत भले। हाँ। फेर सौत भले नो हे। सही बात हे। है नहीं? हाँ। त ते मोला बना के लेग जाबे। हाँ। अब लोग लइका नहीं हे कहिके। हाँ। अउ मोला लेगे के बाद एक आध झन लोग लइका दे दी। दे दी। महूँ ल दे दी। हाँ। त एक चटकन में ओकर लइका ल मार दे। हाँ। वो ह मोर लोग लइका ल मार दी। मार दी। त मोर लइका ल काबर मारथस के दुनों झगरा मात गे। हाँ, मात तो जाही। तहन ते कबे बना ल अउ सना ल। हाँ। ते निकल इहाँ ल कबे। मैं काबर कहूँ भाई, चार झन में बात करके लेगत ते मैं तोला कइसे निकाल दूँ? त बाते भर में नहीं होय। त अउ का में होही त? कम से कम स्टाम्प में लिखा पढ़ी करे लगही। हाँ, अच्छा, ले चल, त तोला का चाहिए? अब ओती कसन खेत खार हे कथा। हाँ। त कम से कम पाँच जोड़ी खेत। ए, कते पाँच जोड़ी खेत दिही गा? अरे, 5 एकड़ खेत। अई हाँ, 5 एकड़ खेत। हाँ। डेढ़ जोड़ी बइला। हाँ। त डेढ़ जोड़ी बइला ल कइसे करबे? एक पार तोला फांद। मोला फांद दे। एक जोड़ी बइला। अई हाँ, एक जोड़ी बइला। हाँ। अउ एक ठन कुरिया। हाँ। अउ ते मोर ले रबे दुरिहा। त मोला इच बात ह समझ नहीं आत, मैं कइसे दुरिहा रहूं? अई नी बने का या? वाह। अई हव या? अउ हव या करत ह। नी बने, नी बने। नी बने नहीं। काबर लोग लइका लेगत ह? हव। एके जगह रबो। हाँ, ये दे बात हे भाई। त या? हाय नहीं। त त जाबो? त जाबो? हव। अरे बस ह सुर जाही वो। अई बस ह नी सुटे ना वो। त कोन ह? हमन सुर जाबो। अच्छा, हाँ, सही बात हे वो। वो जहाँ जाना हे, तिहाँ चल दिही। चल दिही का? हम अपन ठौरे में रहे रबो। हव। त हम लुगरा ल पहिनन देख। अरे पहिन ना त, के ठन लुगरा हे, धर ले रहा, दू चार पाँच ठा। मोर का डेढ़ बोरा लुगरा हे। वो, अरे दुनिया संदूक पेटी में राखथे, ते बोरा में राखथस। हम बोरा में राखथन, संदूक पेटी में रखबे त मुसवा काट देथे। ए, हाँ, तेकर उल्टा नियम हे, बोरा के ल काटथे रे भाई। ए, लुगरा कतिक के जानथो? कतिक के? अइसन टाइप के कोई नहीं पहिरे। कोई नहीं पहिरे, हमू कहत हन नहीं पहिरे। अब्बड़ महंगा के। त महंगा के लुगरा ल तिही अच्छा पहिनबे। रायपुर में खोजत नहीं मिलिस। अच्छा, ये कहाँ मिलिस त? नांदगांव मिलिस। वाह, रायपुर में नहीं मिलिस त नांदगांव तोला मिले हे। 95 रुपया के। ओहो, अतिक महंगा के लुगरा ल ते काबर पहिनत होबे त? त काबर नहीं पहिनहूँ या? हाँ, अब पैसा वाले हस रे भाई। त रहा मैं हाँ लुगरा पहिन के आत हँव। हाँ, ले पहिन के आ। हाँ। उही डाहन ला देखबे। हाँ, ले मैं डाहन देखत हँव। लुगरा कपड़ा पहिनत हँव। झमक ले लुगरा पहिन के आए। मोरे राजा पहिन के आए। झमक ले लुगरा पहिन के आए। मोरे राजा पहिन के आए। चल, चल, चल। जाबो? हव। अई, रुक ना, मोर भाई ल बता। अच्छा, हव, ले जा, बता दे भाई, तोर भाई मन ला घलो बता दे। अई, पुनेश ला देखे हो का रे? अई, पुनेश। मैं जात भाई। मोला बना के लेगत भाई। तोर बीजा हा। जीजा। अई हाँ, जीजा, अरे। मैं मत रोबे ना। ते मत रो ना तो। त कहीं भाई ल छोड़ के जात हों त नहीं रोहूँ रे। अंगना ल छोड़थे त रोथे भाई। तोर बिहाव होही तब जानबे। तुंहर गा बहू कतिक रोही ते ह। जात हंव। पिया दीदी। त गुड़ पानी नी पियास रे। ले घर में जाबे त पियाहूं। बाप रे, दोबला नहीं तो। कइसन भाई अस टूरा? दुनिया बिदा होथे त गुड़ पानी पियाथे। एक घांव गे रहेंव रे बना के। ते जनम नी धरे भाई। ओ तबला मास्टर ह पियाइस भाई बन के। डिस्पोजल में पियाइस टूरा। कोन जन मोर पानी पियात होही रोगहा, मउहा झोल ल पिया दिस। रेंगन नी सकों भाई। हाथ गोड़ ढीला ढीला लगे। ले मैं जात हंव। आय? जाय बर जात हंव, जीजा के गाना। अइवा तोर जीजा करे। मैं नी पूछे हंव रे। ए ओ, काय हो? आई। काय हे? हमर भाई का कहाथे? का कथे? तोर जीजा का नाम हे कथे? अइसे? हाँ। त मोरो नाम ल पूछत हे वो? मोर जीजा के ल पूछे त तोर जीजा के रे? मोर जीजा हो। आई हाँ। मोर नाम ला? हाँ, तोर नाम ला। अच्छा, त मोला त नकुल गौंटिया कथे वो। आई हाय। काय वो? तोला अइसने नाम हे का या? त? नकुल नाम हे, पुनेश नकुल। हाँ। अबे, एक घांव कहि डरे, कहि डरे। त भाई ल त बतात हंव, एकदम टिटिरहा बउके। चल खड्डा रब ले, ले मैं जात हंव। पइसा दे तो। मैं कहाँ के पइसा ल दूहूं रे? मैं खुदे कंगलिन बरोबर हंव। मोला पइसा मांगथे टूरा ह। खेत डहर ल देखबे, कांदा मन ल कोड़ा ओड़ा देवा देबे भाई। जात हंव ना। I love you नी कहास रे। ले, चल। ले, चल। चल वो, चल वो। आई हाँ। काय, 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 अउ का बात जो? हमर गाँव मन का गोठियात रहिस जानथस? का कहत रहिस? अब्बड़ मटमटही हे, चुचरी ह कहत हे। हाँ। हैं? हमर घर बिगर रहय नहीं। नहीं रहय। जिकर घर जाती, तिकर घर एक ठोमा दे देती। हाँ। एक मुटका दे देती। एक मुटका घलो दे तो। आई एक मुठा। अच्छा। आई खाए बर या। हाँ, हाँ। तान मोर पेट ह भर जाए। हाँ। देख तो बिचारी ह रांधन गढ़न सके नहीं। हाँ। कोई डहर ले अलवा जलवा सगा सोदर आ जाती, ते बना लेती, हैं? रांधन गढ़न तो सके नहीं। हाँ। लेग जाती ते एक ठो रांध के तहू दे देती कथे। त मैं रांध के दूहूं तोला? आई कभी कभी हो। हाँ, वो कभी काल के बात अलग हे, बने गिनहनी लगथे तेकर के बात। वही ल कहत हंव। हाँ, अच्छा। ले त चल। चल रे भाई, अइसन में। आई, तोर नाम ल घलो नहीं बताय। हाँ? त मोर नाम ल ते बता रे का? ए, नकुल नाम हे मौसी, नकुल। छोड़ ना। एक घांव होवे, थोड़ दूसरइया बेर होगे। अब नाम नहीं लेना हे। नहीं लेव ना। हाँ, ले चल त। एकदम सही, नहीं लेव मैं तो नाम लेबेच नहीं। हाँ, मत ही लेना भाई। आज के बाद मैं नकुल नहीं कहंव। चुप रह दे। मैं नहीं रहंव जा। मैं नहीं रहंव। हाँ। त यार, अब ते काबर रोज जाथस? ओकरे बर बना के लेगथस। वाह। आधा बीच में लेगथस, मोला बेकथस, दोबला नहीं तो। मैं नहीं जांव, नहीं जांव। अरे यार, ना, ओकरे नाम लेथस वो। मैं नहीं जांव, नहीं जांव। अरे चल ना। का तमाशा करत हस तम? एक कनिक बर उसा जाथस भाई। पहली बार देखेन तोर सही आदमी। वो, ले, चल वो, एक कनिक बर उसा जाथस चुचरी। पाँव परत हंव वो मौसी सन। अबे। अरे आशीर्वाद तो देवा मौसा सन, आ जाओ। अबे मौसी, खुशी अबे। रह, भर का हाथ हे। अबे मौसी, अबे। ई तोर दमांद हे। हाँ, ले, चल। न, न, ए। का, का? नी लेव, नी लेव। हाँ। चल, तोर सारी मोला नी कहो। आहू सारी हो ना? हाँ, ले, आबो कर। अबे बहिनी, मोर भतीजी ला धर के आबे। मोर बहिन बेटी ला। हाँ, हाँ, ले नहीं ना। ले चल। ले चल। तमाशा करत हस, से का हे कथों मैं? ओइसने ढकेल बे। का देवार देवार नीन बना ले, बना के लेगथों तेकर मतलब। सोच बाय लेग लेगथस ते। त महूं सोच बाय लेगथों, तोर रेंगाई में कहीं नहीं रहते। अइसन आदमी हम नहीं देखे हाँ, बाबा। अइसन आदमी नहीं देखे, अइसने महूं नहीं जाहूं, नहीं लेगहूं। नहीं जाते मत जा। मत जा करत हस। चल, हमर तो 5 एकड़ हो गए। हाँ। ले, चल, चल, वो, चल। ले, चल। हाँ ना। आई, ये वो। काय वो? सुन ना। हाँ। ते मोर बर एकदम मत भर के करना आऊँ। तो कहाँ भर के वो? ते मस्त लगथस गऊ। मैं मस्त लगथों ना? मस्त लगथस, चुक ले। एकदम मचे, ते चोहरल में ही जा रहे हम लोग। वैसे?